थुआढ़ा अपना शो, तुं'दी सरकार ते तुं'दे मुद्दे। इसी ज्यादा कोला ज्यादा शेयर करा करो ते कमेंट्स बी करा करो, और अपने इलाके दे जेह्ड़े मुद्दे न, ओह् भेजा करो। और प्रोग्राम गी पूरा दिक्खियै ते फिर इसी शेयर बी करना। एह् थुआढ़ा अपना प्रोग्राम ऐ, थुआढ़े लोकें दे मुद्दे अस लेआने आं ते अपने प्रोग्राम च शामिल करने आं, और कोशिश करने आं कि ज्यादा कोला ज्यादा मुद्दे हल बी होई जान। तुं'दे जेह्ड़े इलाके दे प्रतिनिधि न, जित्ते दे जां एडमिनिस्ट्रेशन च लोक न, अस एह् लिंक उं'दे तगर पजाइयै गल्ल बी करने आं, और केईं मसले जेह्ड़े हल बी होई जंदे। इस करियै कंजूसी निं करा करो, मुद्दे भेजा करो, और लाइक, शेयर, कमेंट बी जरूर करा करो। ते अज्ज इक मुद्दा साढ़े कोल आए दा कोट भलवाल दा। एह् भेजे दा अजय कुमार ते जीवन वर्मा। मुद्दा एह् ऐ कि भलवाल दा मथुआर इलाके च ग्रां पौंदा इक झक्खड़। इत्थै पीने दे पानी दी बड़ी ज्यादा दिक्कत लोकें गी। ओह् वजह केह् ऐ कि इक खड्ड ऐ, उस खड्ड दे बिच पाइपां न पाई दियां, उत्थूं पानी ट्यूबवैल च आंदा। उस्सै खड्डा च डंगर पानी पिया दे, उस्सै खड्डा दे बिच गंद गुंद सारा चला दा, उ'ऐ केह्ड़ा पानी सप्लाई होंदा, लेकिन ओह् बी निं टैमा दा आंदा। इसलै जेह्ड़े अस अज्ज जेह्ड़ा मुद्दा आए दा, पिछले इक म्हीने दा पानी है निं। हून ओह् पानी लैने आस्तै इ'नें लोकें गी जां ते दरेआ चनाब च जाने पौंदा, ते जां फिर पुल पार करियै मैरा मांदरेआ पानी लेआंदे, ते ढोई ढोइयै किन्ना पानी पीना। ते पीएचई आह्ले अपनी जगह मस्त न, कोई ध्यान निं दिंदे। एह् इलाका जेह्ड़ा पौंदा, एह् पौंदा अद्धा अखनूर च ते अद्धा पौंदा एह् नगरोटा कांस्टिट्यूएंसी दा, ते अद्धा इलाका पौंदा एह् जम्मू नार्थ कांस्टिट्यूएंसी दा, ते परली साइड रेही जंदा निं ऐ अखनूर। एह् बिच फसे दा इलाका पूरा मथुआर दे कन्नै आह्ला। ते पानी दी हालत दिक्खो, वीडियो भेजे दे न उ'नें कि पानी सारा पाइपें दा उत्थै पूरा वेस्ट होआ दा, लेकिन लोकें गी पीने दा पानी निं लब्भा दा। ते इस बक्खी एडमिनिस्ट्रेशन गी, कंसर्निंग एमएलए ते पीएचई आह्लें थोह्ड़ा ध्यान देना चाहिदा कि पानी जेह्ड़ा लोकें गी कम से कम पीने दा ते मिलै। एह् जेह्ड़ी हालत ऐ इस इलाके दी कि पिछले 10 किलोमीटर दूर जाने पौंदा पानी लैने आस्तै, चन्हां गी लंघन जां चन्हां दा ते पुल ओकड़ा पार करियै ते मैरे मांदरा दा लेआंदे न। इक वीडियो साढ़े कोल होर आए दा ऐ, भेजे दा ऐ शास्त्री ए.के. शर्मा होरें। एह् लिखा दे न कि 150 परिवार न जि'नेंगी नजरअंदाज करियै चंद कुछ परिवारें गी फायदा देने आस्तै पीएमजीएसवाई रोड दा सर्वे करवाया जा दा। जंगल चा रोड लेइयै जा दे न, पर जेह्ड़े लोक दरेआ पार करियै रस्ता निं ऐ जिंदे कोल, पानी चा निकली जंदे न, ओह् 150 परिवारें गी इग्नोर कीता जा दा ऐ। मामला ऐ खौड़ विधान सभा दा, और एह् ऐ पीएमजीएसवाई दा सर्वे होआ करदा ऐ मल्ला तू थें कमांदनी बाया मोंगरे आह्ला ते ग्रां पेल। ओह् आखा दे न कि इत्थै जानी बुज्झियै कुछ लोक शरारतां करा दे न ते दूई बक्खी दा रस्ता कढा दे न, जबकि एह्कड़े पूरे इलाके गी इग्नोर कीता जा दा ऐ। 150 परिवार इस बक्खी रौंह्दे न, उ'नेंगी इग्नोर करियै ते त्रै चार परिवारें गी फायदा देने आस्तै उत्थूं दे सरपंच ने ओह् सर्वे गलत जगह दा करवा दे न। एह् उ'नें वीडियो भेजे दा ते लोक प्रोटेस्ट बी करा दे न इं'दे खिलाफ। ते वीडियो तुस दिखगे ओ कि लोकें दे चलने दा रस्ता ही निं ऐ उत्थै। खड्ड पार करने पौंदी, दरेआ पार करियै ते फिर एह् आंदे न बेचारे रोड तोड़ी। ते अगर रोड दा सर्वे ही कराना ऐ ते एह्दे बिच्चें कराया जा। ते एह् वीडियो बी तुस दिक्खी लैओ, इस खौड़ विधान सभा दा ते मंत्री सतीश शर्मा होर न ते डीडीसी मैरा मांदरे आह्ले जेह्ड़े न, चौकी चौरा मैरा मांदरा दा, ओह् सुरेश शर्मा होर न। पीएमजीएसवाई, पीएमजीएसवाई। पहले भी आपको बताया कि पंचायत मल्ला से थीन तक वाया मोंगरेवाला से जो रोड का सर्वे हुआ, गांव पैल को बीच में नहीं लिया गया, जानबूझकर उसको बाहर किया गया और अब उसको है एक राजनीतिक इशू बना रहे हैं। हमारा किसी राजनेता के साथ कोई द्वेष नहीं है, किसी पार्टी के साथ कोई द्वेष नहीं है। हमारा एक ही उद्देश्य है कि उस गांव को जो है साथ में जोड़ा जाए, ऐसे ही पैसा वेस्ट ना ही करवाया जाए व्यर्थ का। और जो गांव पैल है वो बिल्कुल वंचित किया जा रहा है, उसको सर्वे के अंदर लिया जाए, क्योंकि ऐसे जंगल में रोड बनाने का कोई फ़ायदा नहीं है। और पूरा पब्लिक क्या कर रही है, गांव क्या कर रहा है हमारा, सभी की बात सुनिए और यही सही निर्णय लेना चाहिए। मेरा नाम कालिदास है, मैं इसी गांव में रहता हूँ, पैल गांव में। खड़ावली हमारा तहसील है, ब्लॉक भी खड़ावली है। जो रोड है, रोड गलत निकल रहा है, वो जंगल के एरिया में निकल रहा है, गलत है। इसी गांव में निकलना चाहिए। जो हमारे 150 घर है, वो दो घर बीच आ रहे हैं, वो गलत है। सभी एडजस्ट होने चाहिए और रोड सही निकलना चाहिए। मेरा नाम मंटू शर्मा ऐ, में नाथल पिंड दा रौह्ने आह्ला बंदा। इक असें लोकल इद्धर दे लोक बंदे आं, गरीब बंदे आं। एह् जेह्ड़ा रोड बना दा, बड़ा गलत बना दे जेह्ड़ा। इद्धर प्हाड़ी बिच ज्यादा जंगल गै आवा दे बिच। एह् साढ़ा बिच ग्रां बी लैना चाहिदा, पैल जेह्ड़ा 20 कारण बिच बिछड़ा दे न, और अग्गें थें कबीर कन्नै मलाया जाए, बड़ा तुं'दे अग्गें निवेदन कीता जंदा ऐ। और जय भारत। मेरा नाम नितिन शर्मा है और मैं पैल गांव में रहता हूँ। मैं जो रोड जा रहा है मोंगरे वाला से पीएमजी थे में, वो रोड जंगल से जा रहा है और गांव बिछड़ रहा है और जंगल से सर्वे करा दिया है। और हम ये बोलते हैं रोड इधर से आना चाहिए। हम स्कूल जाते हैं और स्कूल नहीं जा पाते हैं, नदियों में पानी आ जाता है। हमारे तीनों साइड नदी है और एक साइड पहाड़ी है। हम जहाँ बीच डट के आते हैं, हम स्कूल नहीं जा पाते हैं। हफ्ते में दो तीन बार स्कूल जा सकते हैं। और हमारा कहना ये है, हमें रोड चाहिए, इधर से रोड मिलना चाहिए, जंगल से रोड नहीं जाना चाहिए। जय हिंद, जय भारत। एह् महाराज, असेंगी रोड दी बड़ी जरूरत ऐ। एह् साढ़ा पैल मुड़ा एह् बक्खरा छोड़ा जा दा ऐ, बाह्र जंगलें च रोड जा दा ऐ। असेंगी रोड, बच्चें दी, सारें दी सहायता असेंगी जरूरी चाहिदी ऐ। कोई बंदा पिंशन लैन जंदा, उ'नेंगी चुक्की लेना पौंदा। हर कम्मै गी अस पिच्छें आं। असेंगी रोड दी बहुत ज्यादा प्रॉब्लम ऐ। रोड बाह्र जंगलें च कड्ढा दे न, जंगलें च नेईं निकलना चाहिदा, साढ़े लोकें गी बिच्च लेना चाहिदा। PMGSY, PMGSY, PMGSY। पैल दे रौह्ने आह्ले आं अस, और अस आखने हत्थ बन्नियै, असें रोड जंगल बिच जा दा, असें बी चाहिदा, असें कोई जिद्द बैह्स कुसै नै निं ऐ निक्की। जरूरी असें बी रोड चाहिदा। बमार होई जा कोई, 4 घैंटे लगदे न साढ़े बच्चे, अस 5 बजे उट्ठने आं, उ'नेंगी रुट्टी सारा किश करने आं, वर्दी, ते उत्थै अग्गें जंदे टीचर बंद होंदे करियै ते पुंगड़ियां पकड़दे बाह्र, आखदे जाओ घर। ते 100 रपेआ उं'दे गोजै च पाना, उ'नें फिरी टुरी आई जाना शामीं घर, आखदे देओ मम्मी पैसे, असें देओ मम्मी पैसे, अस कुत्थूं देचै? असें अपने सिरै पर पूरा दारमदार ऐ। और इ'यां करनी चाहिदी कि रोड साढ़े पिंडै बिच निकलना चाहिदा, बस्ती बिच निकलना चाहिदा, जुआरी बिच कोई रोड नेईं जाना चाहिदा। मेरा नांऽ सूरम चंद, 4 नंबर वार्ड दा में रैह्ने आं। ते एह् 4 नंबर, एह् मोंगरे तू रोड जेह्ड़ा इत्थें जा दा पीएमजी, एह् बिल्कुल गलत जा दा, 4 किलोमीटर जंगल बिच जा दा, 150 घर ही छुटका दा, दो घरें बिच इस टोटली रोड मिला दा। इसलिए पीएमजी ने बहुत गलत कीता, लोकें दी राय नेईं लैती गेई। चोरी जेह्ड़ी 20 तरीक सर्वे कराई गेई, आने आह्ली एह् चोरी कराई गेई ऐ। दूई पंचायत दा सरपंच आनियै चोरी सर्वे कीती ऐ। इत्थै क्या कुसै गी ना उ'नें पता दित्ता, नेईं किश, बिल्कुल गलत ऐ। ते इं'दे आनी तां अज्ज आए आए कीता लोकें। जनता गी पुच्छी लैन, जनता कन्नै लेइयै सर्वे करान, जेह्दे जनता जेह्ड़ी पब्लिक रोड, पब्लिक बत्ता होंदा जेह्ड़ा, एह् निं होंदा मतलब कुसै दी इक खास पर्सनल हाल निं ऐ। मेरा नाम है बचन लाल, मैं पंचायत नाथल का रहने वाला हूँ। जेह्ड़ा पीएमजी दा रोड ऐ, मल्ला टू मुंगरे आह्ला, मुंगरे आह्ला टू थे कन्नै ही जोड़ा दे न। क्यों जेह्ड़ा एह् पैल दा इक पैल 150 घर ऐ जेह्ड़ा बिच ई बिछड़ेआ दा जा दा, हर बारी बिछड़ेआ जा दा, हर बारी ई साढ़ी, असें हर डिपार्टमेंट कन्नै इ'यै गल्ल करने आं जे डिपार्टमेंट कन्नै असें इ'यै गल्ल करने आं भाई ई बिछड़ेआ निं जा, ई बिच्च दा निं जेह्ड़ा रोड असें इद्धरे रोड असें चाहिदा असें रोड ई। असें हर बारी इ'यै गल्ल करा दे आं डिपार्टमेंट गी, बार-बार असें इ'यै करा दे आं, हत्थ जोड़ा दे आं डिपार्टमेंट अग्गें, भाई हर बारी कोई हर लीडर कन्नै, हर मंत्री कन्नै, सारे कन्नै, असें प्रधानमंत्री अग्गें बी इ'यै निवेदन करने आं, असें सारे कन्नै पीएमजी दा रोड जेह्ड़ा आह्ले बिच्च यानी ग्रां बिच्च जाना चाहिदा, क्यों ग्रां दो साढ़े जेह्ड़ियां नदियां लगदियां न, इद्धर बी नदी लगदी ऐ, उद्धर बी नदी लगदी ऐ। असें जेह्ड़े छोटे बच्चे न, स्कूली बच्चे न साढ़े जेह्ड़े, ओह् साढ़े इत्थुआं नेईं पार जाई सकदे। असें स्कूल बिच जाने दा असें बड़ी मुश्कल ऐ। हर बारी असें जेह्ड़े इद्धर बच्चे जंदे न, जान भामें असें बट्टल जंदे न, भामें टक्खर जंदे न, असें क्यों, असें इद्धरों नेईं जाई सकदे, बच्चें दी बड़ी असें बुरी हालत ऐ, अज्ज तक असें रोड नेईं लब्भा दा। मैं पैल गांव की रहने वाली आं, कांता देवी। बहुत बहुत धन्यवाद ऐ तुं'दा। जेह्ड़ा रोड गांव बिच जाना चाहिदा, जंगलें बिच नेईं जाना चाहिदा। असें लोकें दी बड़ी ज्यादा समस्या, बड़ी ज्यादा प्रॉब्लम पहुंचदी असें। जिसलै बड्डै सवेरे बच्चे पजाने होंदे न, लास्ट गेट बंद होई जंदा। इक दिन बच्चे बैग टकारियै नदी लंघ आए, असें बाबे दियां सुक्खनां करी करियै ते बच्चे साढ़े घर पुज्जी जान, स्कूल लग्गै नेईं लग्गै। लास्ट बच्चे गल गल पानी टप्पियै आए बैग देन, दूसरे दिन बैग आंदे, जे बैग जंगल बिच गायब होई जंदे, असें मुड़ियै कित्थूं कताबां लेइयै बच्चे स्कूल भेजने हे? इ'नें लोकें, जित्थुं दे लोक रौंह्दे न, उं'दी सलाह बरतो, बांडे लोकें दी सलाह निं बरतो। तंगी असें गी ऐ, बांडे लोकें गी निं ऐ। बहुत ज्यादा धन्यवाद। जय बाबे जिंदो की। मेरा नाम नीता देवी है, मैं पैल के गांव में रहने वाली हूँ। जो मोंगरे वाला थे रोड जा दा, ओह् रोड दी गलत सर्वे बाहरें चोरी करवाई गई है। बाकी एह् जेह्ड़ा रोड ऐ, एह् जेह्ड़ा पुल आवा दा, एह् बाबे दे चरणें औना चाहिदा। एह् बाबे दे चरणें रोड औना चाहिदा। एह् तुं'दे अग्गें विनती करने आं, एह् सारे ब्यालें गी, जित्थै जित्थै बी हैन, ते ते जेह्ड़ा रोड ऐ, एह् जेह्ड़ा इद्धरें औना चाहिदा ऐ, पब्लिक बिच्चें, बाह्रें निं जाना चाहिदा। एह् चोरी निं होना चाहिदा रोड भाई। ओह्दे बाद च इक होर वीडियो आए दा, जीवन नाथ होर ने कठुआ तों भेजे दा ने, सोशल एक्टिविस्ट ने। ओह् लिखा दे न कि वार्ड नंबर 16 शिवानगर कठुआ दे बिच लेन्स ड्रेन्स दी इन्नी बुरी हालत ऐ कि म्युनिसिपल काउंसिल दे जेह्ड़े चेयरमैन न, उ'नेंगी एह् मिलियै केई बारी अपनी समस्या दस्सी आए न, लेकिन कोई सुनवाई निं होई। तुस वीडियो दिक्खो कि पानी जेह्ड़ा ऐ दीवार दे कन्नै कन्नै, नाली है निं, लोकें दे घरें च पानी बड़े दा ऐ। गंदा पानी सारा जेह्ड़ा इस केह्ड़े वार्ड दे बिच जेह्ड़ा ऐ, वार्ड नंबर 16 शिवानगर कठुआ, उत्थै लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत आ दी ऐ। ते म्युनिसिपैलिटी जेह्ड़ी ऐ, जेह्दे अंडर एरिया आंदा, वार्ड जेह्ड़े आंदे न, ओह् कोई बी कम्म इस इलाके च नेईं करवा दी। ओह्दे बाद च इक वीडियो होर भेजेआ सानूं सरपंच अनिल शर्मा होरें, अनिल बरसालिया एक्स सरपंच न एह्, इ'नें भेजे दा ऐ कि कठार तों पौंथल तक्कर पीएमजीएसवाई दा रोड जेह्ड़ा 10 करोड़ रपेऽ दी लागत च 3 साल पैह्लें त्यार होआ हा, एह् जेह्ड़ी कल बरखा होई ऐ, ओह्दे च भलेआं गै खत्म होई गेआ। पूरे दा पूरा रस्ता खराब होई गेदा, प्हाड़ डिग्गे दे न बिच, निकलना मुश्कल होई गेदा, लोकें दा चलना मुश्कल होई गेदा। खास करियै मनवाल तक्कर पैदल जाने पौंदा, पूरे दा पूरा रस्ता ब्लाक ऐ। और रोड जेह्ड़ा कम्म होआ हा, ओह् सारे दा सारा वेस्ट होई गेआ। इस बक्खी सरकार ध्यान देऐ। और खास करियै एह् नगरोटा विधान सभा पौंदी ऐ ते एमपी जुगल किशोर शर्मा हुंदा इलाका ऐ, ओह् थोह्ड़ा जेहा दिक्खन कि आखिर वजह केह् ऐ कि इन्ना मैंह्गा रोड बनेआ ते थोह्ड़े चिरै च गै रोड बिल्कुल खत्म होई गेआ। और जिन्ना बी उत्थै मलबा ऐ सारा रोड पर, मोटरसाइकिल चलाना मुश्किल होई गेदा। नमस्कार साथियों, ये रोड आप देख रहे हैं, ये रोड है कठाड़ से लेकर पौंथल तक, अंडर पीएमजीएसवाई विभाग जम्मू की तरफ से बनाया गया है, जो महज अभी कोई 3 साल पहले ही बना है। लेकिन ये देखिए इस रोड की हालत, ना ही इस रोड में कोई नाली है, ना ही कोई प्रोटेक्शन वर्क है। ये देखिए आज की डेट में पौंथल वासियों के लिए कितनी मुसीबत है, लोग पैदल चलने को मजबूर है। तकरीबन कोई 10 करोड़ की लागत से ये रोड बनाया गया था। एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे जेह्ड़े तुसें भेजे दे हे, एह् असें तुसेंगी दस्से न। जि'यां में पैह्लें आखेआ, खबर दे कन्नै कैप्शन ऐ, ओह्दे च मोबाइल नंबर दित्ते दा, ओह्दे च अपने मुद्दे भेजो, फोटो भेजो, वीडियो भेजो, जो बी तुं'दे इलाके दी समस्या न, ओह् भेजो, ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करियै ते सरकार तक्कर पजाचै।